देखी अभी शंकर भगवान के चोली जब तक बसहा न डोली कह तरीका यही दीदी कह तरी। अच्छा रवा के पास बेटी भी है नो। हेलो हाँ ठीक है वीडियो रिकॉर्डिंग वाले भैया आइए। कहना है बाबा के दरबार में का किशोर भैले आइले आ बुढ़ावा महादेव आ केकरा निहार बाबा निहार काहे कि अगुआ बड़ा झूठ बोलेला कहेला कि बड़ा सुंदर बा लइका बा लेकिन पता चलेला देखला के बादे नु कह तरीका कि मरवा में आइले भिखारी हो आ कह तारी मैना रानी कि ऐसन बौरा हवा से गौरा ना पियाबो ऐसन बौरा हवा से गौरा ना पियो अब भले गौरा रही है कुमारी हो ऐसन बौरा हवा से गौरा ना पियाबो भले गौरा रही है कुमारी हो। डाली दरबार की कहतरी कि हमारे बेटी बड़ी नाजो से पलाई दिया हाई भिखारी से बियाह करा के तहरा नारद का मिलल नारद अगर भेट जाई तो तहर का बार फोड़ देती कहतरी का अरे मामा जे देलन गौरा मोहलया तारी भोला देलन पूसा के झोपड़िया हो जय हो जय हो जय हो बाबा जे देलन गौरा मोहलया तारी भोला देलन पूसा के झोपड़िया हो कैसे तू रहबे गौरा कैसे दिनमा कटी कैसे तू रहबे गौरा कैसे दिनवा को कहतरी महारानी के माई महारानी से कि कैसे तू रहबे गौरा आ कैसे दिनवा कटी आ मिल गइल फटल भिखो कैसे तू रहबे गौरा कैसे दिनवा कटी मिल गइल बड़ा का भिखरिया हो जय हो जय हो क्या बात है बोल के नर नर बैठो बैठो कहतरी कि जे बेटी के पुआ पकवान घटत नहीं खे आ उ बेटी हमर बेट के पत्थर रोज तूर के पीसतिया कहतरी का चाचा जे देलन गौरा पूरी मिठाई भोला देलन भंगिया के गोलावा है चाचा जे देलन गौरा पूरी मिठाई भोला देलन भंगिया धतुरावा है कैसे तू रहबे गौरा कैसे दिनवा कटी कैसे तू रहबे गौरा
गौरा कैसे दिनवा कटी नील गईले भरत मंजू लाइन लीजिए का बाबू का चेक करेगा बोल सचे दरबार की जब जब मुंड भी बनेला तो तू बिगाड़ देवेला।